भौजी पीरा के मारे कांय, कांय, कांय करतिस। ये भौजी। अई काय बाबू? अब्बड़ मारिस का भौजी? अई, अब्बड़ मारिस बाबू, आओ दत्ती जान के मारत हे। हाँ, वो, हाँ। कनिहा वहा दे पतला हो गे, मरई के मारे। हाँ, बाबू, आओ यार। ये भौजी। काय बाबू? अपन के आदमी ला अब्बड़ डर्राथो का वो? अई, मैं का डर्राहूँ वो? हाँ? हाँ। अई, ओला डर्राहूँ घुरघुरहा ला। अई, हाँ। हाँ, मार मारथे तोला भौजी। हाँ। छोड़हूँ कहत रहेंव, मुही ल पजा दिस। अई, तुमन पजा दिस तो? ता, हाँ? मैं हा कोई तुंहर सही माई लोगन रतेंव ना भौजी। हाँ बाबू। माई कुरिया में मोर आदमी सुते रतिस नी। हाँ। सिल लोढ़ा ल पटक देतेंव। चुप ना रे मटमटही। हाँ। मैं एक ठा दवा धरे हंव तोर बर दवा। अई, का दवा हे बाबू? हाँ, पीबे, पीबे। अई? ये दे, दे, पिए के दे। दवा? एक ठन अंडा के ढरका ल पी। कइसे लागथे वो? कइसे लागथे? काकी कबे सही लगे हो जीरा, सही रही के कजिया बाटे। एकाध कन आराम होइस वो? नहीं होय बाबू, रगरगावत हे यार। ये काम कर, वइसन में एक ठन अउ दवाई हे। का दवाई हे बाबू? मार सरसा ले झंडू बाम ल चुपर। ये पिरावत हे का, कइसे लागथे, कइसे लागथे, कइसे लागथे, पिरावत हे का, कइसे लागथे, कइसे लागथे यार, ये पिरावत हे। जना फिर। हाँ, नुनछुर लागिस एक कनी। अई, देखे? हाँ, कहत लागे दाई। हाय, ये टूरी हा देख। हाँ, बड़े काला बिगाड़ा करे तइसे, कहत लागे हमर घाव दाऊ खागो। हाय, हाँ, एकर नाम लेके मैं मार खात हों। अबे देख, ये घर में खुसरे हे, अइसे तो जगह जगह हमर आले बात कीरा ला पारत हे, हैं? तोर माँ अउ बाबू के नाम निसोरा ला डुबावत हे, कब ले अइसे ते? जा। नहीं छोड़ सके, तोला सोझ में छोड़े लागही, टेरगा में छोड़े लागही, चल ओकर सगला। अउ सन्ना हो नन्ना मुन्ना। ओ गुरु। अउ घासी जनता हे। वाह, जय ला तो बने बलान देतेस गा। मार घेरी बेरी पजात हस। तोर टूरी पजा, तोर टूरी ला। ए दीदी, अच्छा नाम दे गए थस अपन माँ बाप के, है ना? तो पता है बेटी, जब घर में कोई आइस, कोई लइका रहिस, तब का के तमाशा जगह जगह मंदिर मस्जिद में गए, तब जाके घर में कोई लक्ष्मी पैदा होइस। हर माँ बाप के सपना होथे कि वो लइका ला मास्टर बनातेंव, सिस्टर बनातेंव कहिके। रास्ता ऐसा समाज में हमर सब उठा के पूछे, कई दिन में दिखाई पता कर है, अउ तोर जैसा लइका ला तो। गौरी जागे मोर गौरी जागे मोर गौरा जागे, जागे मोर गौरा। गौरी जागे मोर गौरा जागे, जागे मोर गौरा। गौरी जागे मोर गौरा जागे, जागे मोर गौरा। हाँ, बोलो, बोलो, दादा, बिराजे। मोर पीठ में चढ़ जा। का सही के बइगा ते हा? हाँ। घुरघुरहा गतर के नहीं तो बइगा मन ह कोई देवता मन ला वइसने मारथे। मैं हा मारथों। मैं हा मारथों। तोर घर के गुस्सा ल ते मोर ऊपर निकाल। मोर घर के बीच में आथस काबर? आथस काबर करत हस? अभी जात हँव मैं गाँव के सियान मन ला बताए ला। धमकी देथस वो? तोला का धमकी देहूँ? अरे जा, जा, जा। हाँ, गाँव के सियानी करत हस, हौस नहीं हे। ए, जबान संभाल। जबान संभाल के मत कह, अभी जात हँव मैं सियान मन ला धर के। अरे जा, जा, जा। अरे मोला डर रही जा, जा। ये तो दिमाग है, तू कहाँ जाथे? ये दे, दे। आई, तुमन कहाँ जाथो बाबू? आय? कहाँ जात? ये, अउ हफरत हे देखे, आई, कइसन हफरथो? आय। उठो, उठो बाबू। हाँ, अइसने उठाथे तो बने लागथे भौजी। वाह। अई त तुमन कहाँ जात हो बाबू? पतोरा जात हो। गांव के सियान मन ला धर के लाहूं कथों भौजी। गांव के सियान मन ला धर के लाहूं? तब? अई काबर हो? काबर? हाँ? वही दे तुंहर घर में घटना घटे, तोर बेटी अउ सुपरवाइजर के खदर मसर हो गे ते वाले। ये दाई, तुमन का बात ला गोठियाथो बाबू? हाँ। अई, तुमन हा गांव डहा मत जाव, कोनो सियान मन कर मत बताव बाबू। काबर वो? अई घर के बात ला घर में रहन देव। हाँ। अई बहिरी मत लेगो, मैं तुमन ला ना 10,000 देत हों, तुंहर जेब में धरो अउ कलेचुप रहे रहा। 10,000 देत हा? हाँ। तुंहर घर के धन दौलत कतिक चाबे ल कुदात हे ना, ला दे पटका म कुढ़ो। हाँ बाबू। ईमानदारी से ला देबे पैसा ला। हाँ, हाँ। ईमानदारी से लान दूं यार। ले ठीक हे भौजी, ले निकल। हाँ। मैं जात हों काम में अपन। ये दे गा, ये मन हरे हमर गांव के दाऊ सियान। का कहाथे भौजी ह मोला, बाबू, हमर घर में जो भी घटना घटे हे, ये बात ल ते एके झन जानत हस, ये गांव के कोई सियान ल मत बताबे कहिके भौजी मोला 10,000 रुपया घूस थमात हे। कल चल के गांव के सियान मन जान पारही, वाह रे साले दोबला सुकलाल, दाऊ घर ले ते 10,000 रुपया घूस ले हस अउ गांव ले फरार हो गेस कहिके मोला मारपीट के बाहर निकाल दिही भैया। अइसे काम नी करो संगवारी। सबले पहिली हमर गांव के पटेल भैया कर जाथों, दाऊ घर का का घटना घटिस, वो सब बात पटेल भैया ल बताहूं। वहां चलना चाहिए। अब तो तोला दाऊ एदे रहन ले। ए बैठक म मजा बताहूं, अब तो तोला दाऊ रहन ले। ए बैठक म मजा बताहूं, अब तो तोला दाऊ रहन ले। ए बैठक म मजा बताहूं, अब तो तोला दाऊ रहन ले। ए बैठक म मजा बताहूं। ये दे, पटेल घर आ गे गा। ये पटेल भैया घर में हवस जी? ये पटेल। अरे करो जी। मैं हाड़ी परई हरों जी। वाह। अरे। अरे पाँव परत हों गा। खुश रहा बाबू, खुश रहा। जब भी आबे तुंहर गुलामीच करइया। अरे बाबू, लेकिन तोला पूछथों बाबू। हाँ। एक तो कभी कभार मोर गली मोर मोहल्ला में पहुंचथस। हाँ। जब भी आथस दूरिहा ले आवाज मारथस। हाँ। हैं? हाँ। डायरेक्ट अंदर डहा नहीं आते गा? अंदर डहा? त जी। तहूँ सियान होके अलकरहा गोठियाथस गा। कैसे रे? अरे भीतरी में तुमन का करत हो का नहीं? हाँ, हाँ, हाँ। कैसे हुरहा खुसर जाओं? गधा, काय करबे दे, मड़ई मेला माने हन। हाँ। सगा सील पहुंचे हे। अच्छा। ओकरे मन के व्यवस्था पानी में लगे हन बाबू। हाँ, लगेच के गा। अच्छा ये बता। हाँ। कैसे आना होय, कैसे आथस? आधा रेंगत आधा भागत आवत हों। दूरिहा एक तो कहीं काम पड़थे रेंगत आथे रे, दौड़त आथे रे भाई। हाँ, हाँ, हाँ। तोला मोर कहने के मतलब ये हे। हाँ। कैसे आना होथे? अच्छा, बात ये हरे गा। कैसे? हमर गांव के दाऊ अउ भौजी। कैसे हो गे रे? अरे डर्राय के लइक नोहे न गा। हाँ, गांव के सियान मन के बारे में डर्राय के लइक बताबे, ठीक डर्राबे जी। बात वैसन नोहे पटेल। हाँ। हमर गांव के दाऊ अउ भौजी। अच्छा, अच्छा। ए मन गे रिहिस अपन ससुरार सट्ठी खाय ला। अच्छा। उहाँ ले एक पेटी वह संतरी वाले दारू लाय हे। अच्छा। महाराष्ट्र वाले गा। हाँ, हाँ, हाँ। अउ एक ठन तेलुगु मुर्गा। अच्छा। जा रे धोबनी के मेन मेन सियान मन ला बला के लाबे। हाँ। पार्टी जमाबो किहिस गा। हमर गांव के दाऊ। का गा? हमर गांव के दाऊ कहत लागे एक नंबर के कंजूस। हाँ। आज हमर मन बर कदे रहल खाए पिए के व्यवस्था कोन जने वैसने किहिस मोला। अब हो सकथे हमर गांव के सियाने। हाँ। मड़ई मेला के उपलक्ष्य में कहूँ विचार सोचिस समझ डारिस होही। हाँ, हाँ। त एक चीज तो ते जानत हस। हाँ। आजकल खवई पिए मोर सन ज्यादा जमे नहीं। नहीं जमे। अब एक एक झन कैसे अलकरहा जाहूँ? हाँ, हाँ, हाँ। एक झन में मजा भी नहीं आय ना भाई। मजा नहीं आय गा वैसा। एक काम कर। हाँ। साहू जी ज्यादा जोर मारथे आजकल। हाँ। वो साहू जी ला आवाज मार के देख। हाँ, हाँ, ये कहाँ जी साहू सर? कोन रे? ये दे, मैं हरों गा। वाह। अरे, जय राम, जय राम, जय राम। कस रे अड़हा। हाँ। तोला जय राम घलोक कहे नइ आय रे? धोबनी के मन तो अइसने कथन गा। अरे जय राम जी ऐसे बोलना चाहिए। अच्छा, जय राम। जय राम, जय ये दे राम। पटेल आय, पटेल। अरे नमस्कार गा पटेल साहब। नमस्कार, नमस्कार साहू जी। कहाँ जात हो गा? अरे कहाँ जाबे दे, सुखलाल बला लाय हे। हाँ। इकर यहाँ दाऊ दविन गाँव ला हे कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। खाए पिए के घर में फुल व्यवस्था रखे कथे। हाँ। कैसे करबो बता? तब भाई गाँव के सियान ह बलात हे त हमरो जाना फर्ज हे। बिल्कुल भाई। है नहीं? दगा। पर एक ठन बात हे गा पटेल। कैसे? ए लइका के बात हे, कभू जिनगी में पतियाय के लइक नहीं रहा। मजा किहा ता जनम। यार झूठे लबारी वाले ताय गा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। झूठ लबारी? त जी। तुमन तो जानत हो का गा? काला रे? मैं जिनगी में सच नहीं बोलूं, हाँ। त झूठ बोल के का करहूं यार? हाँ। बोला जानत हस रे साले दोबला। एक काम करथों गा पटेल, तोर बा चखना में, तोर बा फन्नास ला खाबे, कुकरी ला खाबे? अब ले ना भाई, का बनाथे जाए के बाद समझ में आही जी। हाँ, दाऊ घर देसी मुर्गा बनत हे, हाँ। यहाँ गोड़ के टंगरी चुचरइया तलाय। वाह रे, वाह रे। अउ तोर बर गा? मोला जाना ससुर का लागथे ते। हाँ, उबले अंडा वाला हरस गा। बस उही ताय। ए, अंडा वाला भैया, ए गा, सुन तो गा। 13 अंडा देबे, 13 अंडा। ले निकलो, मैं आत हूँ गा। सुना ले चल। हाँ। हम जाए बर जात हन, हाँ। लेकिन पिछलग्गा पहुँच दे। तुरंत आत हूँ। है नहीं? हाँ, हाँ, हाँ। चल गा साहू जी। चल गा, चल गा, चल गा। साहू जी, कोनो जी? घर के दरवाजा में यहाँ खड़े हो गए हैं। बिल्कुल, बिल्कुल। इकर घर आदमी हावे तो नहीं है, एको झन आरो घला नहीं मिले रे भाई। कोन जनी भाई कहाँ हे ते? एक काम करो आप, हाँ। आवाज मार के देखो। मैं पता करके देखथों कोन हे ते। कहाँ गा? ए दाऊ जी। कोनो जी? अरे हमन तान गा। राम राम महोदय जी। राम राम, राम राम। राम राम सचिव जी। जय सिया राम, जय सिया राम। महोदय जी, जी। रामायण में तो मुलाकात होत रथे भाई। होत रथे। लेकिन आज हमर गा कोई विशेष काम में हो लगथे। कइसे अलकरहा गोठियाथो दाऊ? खबर आप भेजवाओ अपन चरवाहा करा। मैं खबर भेजवा हूँ? अरे तुहर यहाँ चरवाहा हमर मन घर गे रिहिसे। चलो गो सियान हो, दाऊ दवइन अपन मइके ससुराल गे रिहिन हे, ते तरफ से घर में पहुँचे हे, तुहर मन बर खाए पिए फुल व्यवस्था रखे हे। चलो बलात की तय दे आपके घर पहुँचा था रे भाई। महोदय जी, ए विषय के बारे में तो जरा भी जानकारी नहीं होगी। अच्छा, अच्छा, अच्छा। हो सकता है ज्योति के माँ ला जानकारी होही। हाँ। और मैं पता लगा के देखथों भाई। पता लगा लेव आप। ए ज्योति के माँ, यहाँ तो हमर बड़े बड़े सियान मन आहे। आई, बड़े बड़े सियान मन आहे। वो काबर आ होही वो? काबर वाला आ होही? मैं तो कहीं बात ला नहीं जानों। तो कहीं बात नहीं जानस? तो सुखलाल रोत कइसे कथे बुलाए बर? तो वो काबर वाला आइस होही या? मैं तो कहीं ला नहीं जानों या। मैं पता लगा के देखथों। दाऊ जी। जी। ओ तो नहीं जाने को थे भाई। अच्छा। साहू जी। हाँ। देखो, जिही बात के हमला डर रहिसे, वही बात आगे। सामने में आवत हे। हैं? इही बात ला बार बार टूरा ल हम बोले के प्रयास करे। हाँ ना भाई, कहीं फदित्ता करवा दिही का, का करो भला के? फंसा दिस हमला ला के देखना। हाँ। एक काम करो आप। कइसे? वो कहाँ बेवकूफ ला आवाज मार के देख तो ते, हाँ? बिल्कुल चिल्लाथों मैं। लगा, लगा। कहाँ रे? ए सुखलाल। हाँ। आवत हे, आवत हे। जय गणेश, जय गणेश, जय गणेश दउआ। 160 में आधी मिले, 80 में पौआ। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, डिस्पोजल खाली हे, मउहा के ला ढारी। अइसने काकरो घर लाके फंसाथस तोला बने कथे। मार डरे। हव, हमर हो गे। वो कुम्हार पारा वाले सगरू भैया हमर मन बर भेजवा रिहिसे। हाँ। साहू अउ मैं जमा डरे हन। हाँ, हाँ, हाँ। ये तोर मालिक अउ तोर बाँचे हे। हाँ। एला धर ले। हाँ। ये दे बगल में तरिया पार हे। हाँ। जा पसरी में जमा कहूँ दोनों झन। चल, चल, उधर मार के आबो गा। काला रे? काला रे? हाँ? त तें हा भेजे रहे का गा? त कहाँ भेजे रहे मैं? जा रे धोबनी सियान मन ला बला के लाबे। मोर बेटी बिगड़ गे हे, तेकर खुशी में पीबो खाबो कहिके। तो दिमाग तो जगह में हे, अइसने बात तो बोलहूँ मैं। अरे, हाँ। ते काबर सियान घलक बेइज्जती करवात हवे रे? अरे का बात हे, सोच सोच बोल, का बात हे? मैं हा सच्चाई बात ला बताहूँ ना, हाँ। तब तुमन ह जानहू। का बात हे? अब ये बैठक में जतिक महिला पुरुष आए हे, यहू मन ह जानही। अरे माई पीला जानही। बात ह दू दिन पहिली के हरे। कइसन वाला? दाऊ जी अउ इकर का भौजी। अच्छा। ए मन गे रिहिस अपन ससुरार सट्ठी खाए ला। अच्छा, अच्छा। मोला समझा के गे रिहिसे। हाँ। तोर भरोसा खेत खार ला छोड़ के जावत हन रे। हाँ। देख रे, करबे ओ डहा कहे रिहिसे। अरे बढ़िया बोले रिहिसे। अब इकर घर एक टूरी ह रायपुर शहर ले पढ़ के हमर गांव म आहे। अच्छा, आहे, आहे, आहे। अब एक झन सुपरवाइजर इकरे घर किराया म रथे। अच्छा। मोला समझा रिहिस खेत डहा जाबे कहिके। हाँ। मोर ले पहिली चल दे रहा एक टूरी अउ वह टूरा। अरे। उकर मन के वह चलत रहा रे भैया। का हरे? हाय हाय कांटा गड़ गे। ए, सियान मन से घलोक मजाक करथस। वाह, वो टूरी अउ टूरा के प्यार हो गे, मोहब्बत हो गे, इश्क हो गे। ये बात हरे का? ये बात हरे जी। ए पटेल महोदय। जी। देखो तो दाऊ जी घर अतेक बड़े घटना घट गे हे, न गांव के कोनो सियान ल जरा भी मालूम नहीं हे भाई। कइसे दाऊ जी? यहाँ जो आपके चरवाहा बतात हे, आपके घर में इतना बड़े घटना घट गे हे, न तो आप अभी तक से गांव के सियान मन ल बताहो, न समाज के सियान ल खबर करे हो भाई। ये बात सही हरे महोदय। जी। पर कइसे करबे? हाँ। एक बाप होने के नाते, हाँ, हाँ। घर के मान सम्मान, मान मर्यादा में दाग लग जाही कहिके नइ बता पाएँव भाई। अरे, यहाँ के गांव, समाज, परिवार सब ला जानकारी हो गे। बिल्कुल, बिल्कुल। यहाँ अतिक बड़ घटना ला आप छुपाए के प्रयास करत हो। आज बात चार समाज में आ गे हे, जी। चार झन के बीच में आ गे हे। हाँ, हाँ। त नियम नीति तो सब बराबर हे भाई। बिल्कुल भाई। जइसे सब बना देथन, हाँ। ओसने मोरो बना दे भाई। बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। जइसे नियम नीति दिखे दी, हम बिल्कुल करे के प्रयास बिल्कुल करबो। भाई, हाँ। है गा? बिल्कुल। अउ एक ठन अउ बात हे गा। अउ का बात हो गे? इकर गा भौजी मोर सन आपसी मिले रहिस हे। हाँ। अउ का किहिस हे? कइसे रे? हमर घर जो भी घटना घटे बाबू, हाँ। एला तैं एके झन जानत हस। अच्छा। कोई ल पता नहीं कहिके भौजी मोला 10,000 रुपया घूस दे। केस ला दबाए बर जी? केस ला दबाए बर। ले तो ये दूसरा गलती हो। कइसे दाऊ जी, आप भी हमर समाज के बहुत बड़े सियान हरो। समय पड़थे समाज के बीच में आप भी फैसला करे बर आत रथो, जात रथो। कई जगह काम ल अइसने तुमन पैसा ले लेके निपटाथो जी। महोदय जी, हाँ। ए विषय के बारे में तो जरा भी जानकारी नहीं हे भाई। अच्छा, अच्छा। हो सकथे ज्योति के माँ से भूल जरूर हो गिस होही। जी। एके दंड दे बर तैयार हों भाई। बिल्कुल, लागी तेला देच ला बिल्कुल, लागी बिल्कुल आप ला। भाई, ये भाई, समाज के नियम हे, छोटे रहा चाहे बड़े रहा। है का? बिल्कुल देच ला पड़ही ओला। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। साहू जी, हाँ। अब कइसे किया जाए? मैं अइसे कहत रहेंव, सुपरवाइजर ल पूछ ले कथों एक घाव। लइका मन ला बलवा, तभी बिल्कुल। समझ पड़ही। अरे, बलवा जी। हाँ, हाँ, हाँ। जा तो। बोला। ये कहाँ जी सुपरवाइजर? ये साहब, वो डमर, कहाँ? अरे, का हो गे काका? हाँ, हड़ा चिल्लात रहे, चा बलात हे। कोन हे गा? वाह, अभी तोर पेशी हे, पेशी। वाह, मैं तो कहीं गलती नइ करे हों गा। वाह, टूरी मन के पेशी ल नइ जाने बाबू, अस पेशी रेंगबे, अस पेशी रेंगबे, तोर हनी सिंह चुंदी नइ बाँची। अरे, त मैं गलती कुछ नइ करे हों गा। लज्जा भुला जाथस यार। अइसे काला बोलथस गा? वो दाऊ हा खेत डाहन वाले। अरे, त का चीज? छम छम बाजे। भारी चले खेत डाहन तुँहर मन के चकलक पकलक फोक फोक फोक। ये मन कोन हरे गा? पूछे ना पता ही। हमला पूछथस रे, हमन कोलिहा पीला तान रे। तोर आँखी नइ दिखे, गाँव के सियान मन नइ चिन्हस। पाँव परत हों सियान हो। खुश रहो, खुश रहो। खुश रहो, खुश रहो। कइसे सुपरवाइजर बाबू? हाँ सियान हो। का बात सुने बर मिलथे हमला? ये सुखलाल काका बोलत हे, सही बात हे सियान हो। तोला पूछथों बाबू, आज हमर गांव में दर दर के ठोकर खात घूमत फिरत भटकत पहुंचेस, कोनो आदमी एक गिलास पानी पी ले के पूछिस तोला? नहीं सियान हो। सब भाई गरीब आदमी कहाँ दर दर के ठोकर खात रही। ए सोच समझ के दाऊ जी तोला अपन घर में जगह देच परिस। आज सियान के कोनो मान मर्यादा रखे ते ह? नहीं सियान हो। हाँ। पर ज्योति ला बहुत समझाए हों, हाँ। कि मैं तोर से प्यार नहीं कर सकों करके। अच्छा, अच्छा। अरे लेकिन ज्योति मानबे नहीं करिस। हाँ। मोर कारण अपन जान दे बर गे रिहिस हे। यही स्थिति, अरे पर स्थिति ल देख के आज मैं ओकर से प्यार कर बैठे हूँ। हाँ। ओला जीवन भर नहीं छोड़ सकूँ। अरे प्यार करने वाला आज तोला सबसे पहले सोचना चाहिए, समझना चाहिए। कहत लागे दाऊ जी, क्षेत्र भर के आदमी जानथे मानथे, मान सम्मान करथे सियान के। चलो भाई, गरीब आदमी कहाँ घूमत रही, फिरत रही, ये सोच समझ के तोला अपन घर में जगह देच परिस। बिल्कुल, बिल्कुल। हैं? भाई। आज कथे दिही थाली में खाए, आज वही थाली से छेद कर दे। का सियान के मान मर्यादा रखे ते हरे? नहीं रखे हों सियान हो। हाँ। अब गलती त कर डारे हों, एक बार ज्योति ल पूछ के देख लेव। अरे सुखलाल। हाँ। ये ज्योति ज्योति कथे, बला रहे ज्योति का। हाँ, हाँ। ए बेटी ज्योति। हाँ काका। आ ए कोती। पाँव परत हों काका। खुश रह बेटी, खुश रहो। पाँव परत काका। खुश रह नोनी, खुश रहो। यही लइका हरे का दाऊ? यही हरे बने, देख, देख, आँखी ल बटेर के, देख, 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 देख। अरे देख ना। वाह। तो बहुत डर में बतात हस, देखे प्रयास करत हस। चढ़ जा मुड़ी मा। झपाए परत हे, ले बता। तो बने बतात हों त तुमन मोला काबर ढकेलथो त यार? वाह। बने तो बतात हों भाई, ते काबर ढकेलत हस मोला? त वही बात ल मैं बतात हों जी, यही लइका हरे दाऊ जी इसकी के। अरे त महूँ ल बता दो। अरे बचपन के ये टूरी रायपुर में टंगा रहिस हे। हाँ। बड़े बाढ़ के दे आहे त ये दे टूरी हरे के, त कोन में से तोला गलत बोल देंव यार? वाह, देखे कइसे धक्का मारत हे। त वही बात ल बतात हों रे अंधरा। त ते ह मोला अंगरी देखाबे। ले। हैं? बात के लिए बोल पा रहे हो। ये तो बैठक में कभू कल आ हो, त ते मोला अंगरी देखाबे। वाह। हैं? तोर अंगरी देखाय में बड़े बड़े रखिया तू म सर गे। हाँ। मैं का चीज हों साले हा? तहूँ सरी जाबे, मरी जाबे। सरी जाहूँ करत हे। मोरे ना तोला देखेच ल नहीं भाय। महूँ तोला देखेच ल नहीं भाय इसने। एकर गुहू ल देख लेती, फेर एकर मुँह ल मत देखती। अरे वाह रे नालायक, महूँ तो थोथना ल देखेच ल नहीं भाय रे। वाह, तोर बारे में बोलहूँ नहीं, तोला बुरा लगही अब। का जानथस बे? ते सही सही बता भला। का जानथस मोर बारे में? सही सही बता। का जानथस? तेली होके बधिया ल कइसे खाथस? कब देखेस बे बधिया खात? हम जानत हन तब बोलथन। वाह रे नालायक, अच्छा गोठियाथों कहत हस। अच्छा गोठियाथन हम। ए, चार झन में कहाँ कइसे गोठियाना हे, तोला जरा भी अंधो नहीं हे रे। त तुमन बने गोठियाथो जी। जइसन के जोगनी तइसन के भोग लगाथस ते ह। बड़ा बासियानी करत हो यार। हाँ, ते ह तो बढ़िया करत हस ना। अच्छा बोलथन कहत हो। वाह। ए पटेल। जी। देखे कहाँ कइसन गोठ ल गोठियाना हे, जरा भी अक्कल नहीं हे भाई लइका ला। एक काम करथन। हाँ। सियान मन ला बला के लाहे अपने ह। हाँ। सियान मन के पाँच पइसा के मर्यादा नहीं रखत हे। त गा? अइसन जगह हमला रुकना बेकार हे। चल तुरंत चल, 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 भैया, हाँ। ओकर मालिक घर के बात। कहाँ जात हो गा? कहाँ गा? का करना हे? अरे हमर घर जात हन कइसे? त ओकर फैसला कोन करही? त कइसे तोर बात, तोर हम दू बात सुने ला हर रे? तें कर डार न रे, फैसला ओकर ठीक कर। फैसला कर दे बाबा। मोला क्षमा कर दे पटेल। अरे जा न, भीड़ लगे, जा कर, तोर मालिक घर के बात हे। ले, तुमन अब्बड़ डरवाथो यार मोला। तें हा त वइसे टेके ऊपर टेकत हे। अरे बाबू, कम से कम समय के इंतजार कर। हाँ। गोठियाए के विचार होही, तहूँ ल गोठियाए के समय देबो। फेर यहाँ का सियान मन ला बला के फदित्ता करवा सकते हैं। कभू काल आंव मीटिंग में गोठिया परे हंव भाई। देखे, हो गे, आगे नहीं अपन औकात में अभी। ले मोला क्षमा कर दे यार सियान हो। वाह। एकर फैसला कर देव दादा। ले चल ठीक हे। ए पटेल महोदय। जी। बात हे कइसन टाइप के गोठ हे, यहू ला तिही एक कन फरिया के पूछे का बात हे तेला। अइसे? ले पूछ, पूछ। चल मैं बात ला रखे के प्रयास करत हंव। बिल्कुल हाँ। हे नहीं? ले पूछ। ज्योति। हाँ कका। का बात सुने बर मिलथे बेटी? जीवन कहत हे सही बात हे कका। त का बात हरे, कइसन हरे? बात ला बड़े ढंग से फरिया के बता। ये दे हमर गांव, समाज, परिवार सबे मन बइठे हे, ताकि सबो झन स्पष्ट रूप से समझ आ जाना चाहिए। कका, हाँ। मैं जीवन से प्यार करथों कका। तोला पूछों बेटी, आज हर माँ बाप के सपना होथे ज्योति, अपन लोग लइका ल अच्छा से पढ़ाथे लिखाथे, ताकि आगे चल के घर के नाम, कुल के नाम, समाज के नाम, गांव के नाम, यहाँ तक से देश के नाम ले बढ़िया चलातिस कि सोचथे ज्योति। आज से बढ़िया तोर माँ बाप के नाम ला चलाथस बेटी। अब गलती तो कर देन कका। ज्योति, कथे न नदानी में बड़े बड़े से गलती हो जाथे। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। तुमन तो आज के लइका हरो, यदि सियान मन के बात ला मानबो कहूँ, सियान मन के बात ला समझबो कहूँ, तुहर मन के भविष्य बनाए के प्रयास करे जाही बेटी। अइसे का बात हे कका? ज्योति, अभिन में तुहर मन के भविष्य कहीं बिगड़े नहीं हे बेटी। तुमन सुपरवाइजर सन दोनों झन अलग-अलग हो जाओ, जइसे भी बनही, बिल्कुल समाज ह तुहर मन के भविष्य बनाए के प्रयास बिल्कुल भाई, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हाँ। कका, हाँ। हमला अलग-अलग मत करो गा। हाँ, हाँ। अगर अलग करो ना, हाँ। कहीं जाके अपन जान दे देबो कका। वाह। वाह रे प्यार करइया हो, मरइया हो, तोला पूछों बेटी। आज तोरे जइसे हमर गांव में कतको झन नोनी बाबू मन पढ़े लिखे शिक्षित बइठे हावे, अइसने कहूँ डाले घूमत फिरत परदेसी मुसाफिर हमर गांव में पहुंचत जाही, तोरे जइसे मन के संगवारी बनात जाही, तब हमर गांव के, हमर समाज के का स्थिति रही, बता भला। कका, हाँ। ये काम हमन करेन ते करेन गा। हाँ, हाँ। ये बइठे हमर बहिनी मन काबर अइसे करही कका? देख शीतला, तें लगात हस, आज पढ़े लिखे शिक्षित लइका हरस, सियान घर के लइका हरस, लड़की के जात होथस बेटी, आज अइसन काम ला करे बर जात हो, कल के डेट में मोर भविष्य के का हाल होही, जरा सोच विचार के देखेस। नहीं कका। चल, तोर जीवन साथी चुने बढ़िया बात हे, एकर संबंध में तोर माँ बाप से सलाह करके देखेस। नहीं कका। काबर नहीं पूछेस भाई? का तोर अधिकार नहीं बने, तोर फर्ज नहीं बने? आज माँ बाप छोटे के ला बड़े कर दिस, बिल्कुल। पढ़ा लिखा के खड़े कर दिस। बिल्कुल भाई। आज अपन पैर में खड़े हो गेस, एकर मतलब का समझस अपन आप ला? हो सकथे तोर भविष्य के बारे में तोर माँ बाप के का सोच रिहिस होही, का विचार रिहिस होही, हैं? त का? इही ल कथे ना साहू जी, का? काला पढ़िन कॉलेज, 5 पइसा के नहीं हे नॉलेज। ये तो स्थिति हे आज के लइका मन के, बताओ। त कका, हाँ। तुमन कुछ भी कहो गा, लेकिन मैं जीवन के बिना नहीं रह सकों कका। ज्योति, चार के बीच में बइठबे, समाज के बीच में बइठबे बेटी, चार प्रकार के गोठ बात निकलत रथे ज्योति। सियान मन के कहना हे बेटी, नदिया का दो किनारा कभी आपस में मिलता नहीं, प्रेम मोहब्बत को समाज कभी मानता नहीं। अब कइसे करहूँ बता भला? कका, हाँ? समाज कुछ भी सोचे, कुछ भी कहे गा, लेकिन मैं जीवन के बिना एक पल नहीं रह सकों कका। मने मरबो झपाबो का? मैं तो देखत हँव कोटेला में का मोर तो आत्मा खोल जथे। अरे रहा तो रे बाबू, एक नहीं रे। कतिक वो चुटुर चुटुर गोठियात हे बैठक में आहे। कॉलेज पढ़े टूरी कॉलेज। रायपुर में एक कॉलेज पढ़े कॉलेज। पढ़े पर टूरी गढ़े नहीं तइसे लगथे का मोला तो। अंदाजा लगत हे भाई। हैं? वाह, वाह रे कॉलेज पढ़िया हो कथों मैं। अब आज हर समाज में देखे बर मिलथे भाई मोला तो। देखो, आज हर समाज ह, हर समाज के सियान ह, जितने भी असामाजिक तत्व हे, बिल्कुल, बिल्कुल। तेला दूर करे के प्रयास करत हे। बिल्कुल भाई। लेकिन आज समाज के बीच में बड़ा दुख के साथ बोलना पड़थे। हाँ। इकरे जइसे पढ़े लिखे शिक्षित लइका मन आज ओतनी सामने में देख सिद्ध देखावत हे। का? हैं? का ए मन अपन युवा पीढ़ी ला इही संदेश देना चाहत हे मन ह? कोन जनी भाई? हे नहीं? आज जतेक पढ़े लिखे लइका हे नहीं पटेल, जी। वतके नासमझ, वतके नालायक हो गे कथों मैं तो। का? वाह रे, त कइसे करबो? आपे बताओ। एक कने सुपरवाइजर बाबू ल पूछथों मैं, हाँ। ले पूछ ले, पूछ ले। अरे बाबू। हाँ सियान हो। तोला सुपरवाइजर हरे कथे हम, हैं? कतिक बैंक बैलेंस रखे हस रे? अब तो रखे हँव बजट के हिसाब से सियान हो। हमर गांव के दाऊ के लड़की हे, ओकर एक दिन के खर्चा कतिक हे जानथस? ओहा काला जानही गा पटेल, ओकर लिपस्टिक के खर्चा ना, एक ठन लिपस्टिक हा 1000 रुपया मिलथे। ले। जाने, खर्चा उठा डारबे ओकर, उठातेच हे बेचारा ह। ये दे डामर रोड बनात हे, ठिकाना नइ हे। वो दे दू दी गाड़ी ह चलिस, सबो गिटिर गाटर गिट्टी दिखत साले ह। पूरा खर्चा ल उठात हे। आधा ले डहा लगात हे लिपस्टिक डहा। लिपस्टिक डहा लगात हे पूरा। त कइसे करबो, आप सियान हो, बताओ भाई। करबो? देखो, हाँ। आज लइका मन गलती ल कर डरे हे, कर डरिस। जबरदस्ती डांट दबाव करत हन। बिल्कुल, बिल्कुल। हो सकथे डर के मारे कहीं अलहन काम ल कर डरही। हाँ। समस्या आ जाही सियान मन के ऊपर में। कहीं डांट दबाव ज्यादा कर देबो ना पटेल। हाँ, हाँ। कल चल के समस्या आगे त कोन फंसही रे? कोन फंसही? तुमन दोनों कोई फंसहू। वाह। देखे। बड़ा होशियार हस तें हा। अरे, महूँ फंस जाहूँ का गा? नहीं, साहू जी। नहक जाबे। कानून ला अपन हाथ में लेना अच्छा बात नहीं हे। बिल्कुल भाई। लइका मन के मन विचार जमे हे। हाँ। आपके का विचार हे, बताओ भाई। मैं अइसे सोचत रहेंव जी। पटेल साहब कि लइका दोनों मन जहुंरिया हे। हवे। अउ सौभाग्य से मोला अभी पता चले हे। अच्छा, अच्छा। कि दोनों झन लइका मन एक्के समाज के लइका हे। अइसे का? हाँ। अरे। एक्के समाज के? हाँ जी। हाँ, दाऊ मन हा निषाद हरे का? हाँ। वाह, तो वइसन में कहाँ बनही यार? कइसे यार? हाँ, सुपरवाइजर ह तो केवट हरे। तब वही ताय तर, निषाद अउ केवट का अलग-अलग हे? एके में के का? नहीं, वो अलग-अलग हे। हाँ, मैं अलग-अलग होही कसम बिया। तेकर ले जयमाला शादी निपटा दिए जाए। मोर हाँ, भाई। बनही, बनही। है नहीं, चट मंगनी पट बिहा। पट बिहा का। चल तैयारी करवा। हाँ, हाँ, हाँ। ले, टूरी ला लावो। ये दे, यहू मन हरे कॉलेज जवइया कॉलेज। हाँ। दल्ली राज हरा कॉलेज जाथे। समझा दे, समझा दे। मन गोड़ हाथ ला सकेल के जाय करो बेटी हो। ओ, तहू मन, नहीं तो ये दे, तुंहर बहिनी सही मत हो जाहू। वाह, ले ना रे, मजाकिया। हाँ, हाँ। ये दे फोटो स्टूडियो वाले आहे। कहाँ हे? स्टूडियो वाले, वो दे। अउ जानिक कहाँ हे? जानिक हे, नींद पर गे हे। वाह। ये दे, हाथ ला धर बेटी। हाँ। ये दे गा, मस्त तुंहर बर बिहाव होही ना, हाँ। त ब्राह्मण देवता खबाखब पाँव पर लेबे। ब्राह्मण देवता के आशीर्वाद में ना, संझ के रहो नोनी बाबू आथे। ले, ले तैयार हो जा ले भाई। चल तैयारी कर ले, ये दे, चालू कर। स्वाहा, अइसे कहीं कहूँ नहीं, तहन डार देबे। काला गा? अरे हार ला रे। अच्छा कका। हाँ, घुर घुर हे टुरा गा। ओम गजाननम भूतनम शांताकारम। ओम सावन मासे, भादो मासे, अंडा मासे, बोकरा मासे, बधिया मासे। ए! कहाँ का मंत्र लगाथस तें जी? बने त कहत हों गा, सावन मासे। महाराज मन सावन मासे, भादो मासे। कहाँ लगाथस बधिया मासे, बोकरा मासे, त मुर्गी मासे। हाँ। अरे एला नहीं पढ़े भैया। कते वाले कथो गा? अरे वो संस्कृत वाले बोल ना यार। अच्छा, साहू मन में चाकोचार पढ़थो ते वाले? चाकोचार नहीं रे, साकोचार। अच्छा, त वइसने नहीं बताते गा। तो समझना चाहिए ना। ले, ठीक हे। चल। ओम गजाननम भूतनम शांताकारम, ओम समर्पयामिह, ओम समर्पयामिह, सेमर कांदा, डांग कांदा, कोचई कांदा, जिमी कांदा। ए, हाँ, पर ए, अबे हे कते कर लिखा गे उहाँ? ये दे, ई तो नहीं जानो यार तुमन। वाह, कइसे? महाराज मन गांव-गांव आके पूजा पाठ करथे, संस्कृत में बोलथे। हाँ। ओकर हिंदी अनुवाद ला कोई नहीं जाने। अच्छा। ओला हमर असन ब्राह्मण देवता मन जानथे। विद्वान जानथो का? ओकर संस्कृत में का बोलथे? का बोलथे? ओम समर्पयामि, ओम समर्पयामि। अरे समर्पयामि मन भगवान में समर्पण करो, चढ़ाओ। चढ़ाओ। तो वही चला तो महूँ बतात हों गा। हाँ। ये भगवान में सेमर कांदा चघाओ। वाह। ये भगवान में डांग कांदा चघाओ। ए, ये भगवान में को, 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 को। तोला आथे कि नहीं आय रे? आथे नहीं यार, तब तो पढ़त हन यार। ठीक, ठीक पढ़ बने। हाँ। जब आय पढ़। ओम गजाननम भूतनम घुरघुरहा ब्रह्मा घुरघुरहा विष्णु घुरघुरही पार्वती घुरघुरही। चा, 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 डारे, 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 डारे। कइसे कोदू आदमी हे यार। कहते मोला देख के मोहब्बत करे। अरे लड़की ला गा। लड़की ला गा कथे, हार ला मोरे में डारत हे। दे, बीच में आहस कका। अब ये दे मोला काका कथे। ये कामे बर आता हो। नवा तूफान में आहो। ये दे बने जांवर जिंवर बने दोनों झन के बिहाव होगे। अउ काली जुआर तुंहर घर में मोला लेवा के लेगहू राजा। अउ लोग लइका के आशा करहू ता। वाह, कका। घुरघुरहा हार ले एकर में नहीं डारते यार। तोर जइसे बाहन हो जाय नहीं। हाँ। ते पूरा धोबनी धोवा जाही। कइसे नहीं जमत हे वाला? लइका मन के जिंदगी के सवाल हे यार। हाँ। है, भविष्य के सवाल हे। अब ईमानदारी से पढ़त हों यार। बढ़िया पढ़। ले, ले, तैयार हो जावा। हाँ। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, धियो यो नः प्रचोदयात्। स्वाहा। ले, ले, हाथ ला डायरेक्ट डारा हो जाओ रे बाबू हो। ताली बजा दे, ताली बजा दे, ताली बजा दे, दाई हो। ऐसे। बिहाव हो गे वो। खुश रहो। बने लइका मन दे, सियान मन के पाँव परत हे। खुश रहो, खुश रहो। मोला काला जानही वो। परही ना रे तोरो रे। हाँ। कुछ पूछा नहीं तो। खुश रहो रे नोनी बाबू हो। आज ले तुमन हा डौकी डौका हो गे रे। वाह रे, वाह रे। या, मोर हत्ता ने परत हे। समझा दे कन, समझा दे। हाँ, ये दे बेटी, बड़े तुंहर मन के दे बर बिहाव हो गे वो, ये सुपरवाइजर हा, बने लेड़गा रहय, चाहे कोंदा रहय, चाहे दाढ़ी वाले रहय, बने चला लेबे बेटी, अउ चले नइ सकही ना, बड़े बड़े चक्कर लगा लेबे। वाह रे, वाह रे। मोर गोठ ते टुरी ल गर्मी तानथे गा। ढाई गया, हैं? ले गोठियाओ बियाला। ए पटेल साहब जी। ए दे लइका मन के बर बिहाव घलोक निपट गे बने बेरा में। हाँ, हाँ। अउ लइका मन अपन जिनगी के रद्दा मन बर जात हे। जी। तो मैं अइसे कहत रहेंव, कम से कम सियान होके नाते तिही समझा दे रे भई लइका मन ल दू अइसे? शब्द। हव। अबे पढ़े लिखे लइका मन ल जादा का समझाबे साहू जी? तो बात तो एमन सही खुदे समझदार हे। समझदार। पर चलो ठीक हे, सियान के नाते साथ में खड़े हन। बिल्कुल, बिल्कुल, अपन तरफ से दू शब्द समझाए दू शब्द आशीर्वाद दे दे, समझा दे। बेटी ज्योति, ये शादी बर बिहाव कोई गुड्डी गुड़िया के खेल नो हे बेटी, भविष्य के सवाल हे रे लइका हो। ये जो तुमन नया दाम्पत्य जीवन में बंधे बर जात हो, अपन नवा जीवन के गाड़ी ला बड़ा प्रेम पूर्वक बढ़िया साथ निभाना हे बेटी, है ना? सुनत हस दमांद बाबू, आज तुंहर भाग्य ले, तुंहर तकदीर ले संवराव, हमर दाऊ जी के आप दमांद बन गेव। दाऊ जी के पास आज धन दौलत खेती खार कोई प्रकार के कमी नहीं हे। कमी हे केवल देख रेख करने वाला के। आज बढ़िया खेती खार ला बढ़िया प्रेम से देखबे अउ प्रेम से अपन नया जिंदगी ला आगे बढ़ाना हे बाबू, यही हमर सियान मन डाले आशीर्वाद हे, है ना?